Shabarila bari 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 Shankara bara bara Thank you, thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Praise God, Holy Spirit. Hallelujah, hallelujah. Praise the Lord, sister.
अनेट सिस्टर स्टार्ट कर. Right, sister. Thank you. Praise the Lord. Praise the Lord. आम्ही ओपनिंग प्रेयर करेंगे. करिए. सर्गींचे बाप्पा तुका आमी अर्गन दिता बाप्पा हो न्हू दीस तुवें आमकां पळोवंक पाव केल्ल्याक ही घडी तुवें आमकां दिल्ल्याक तुका आमी अर्गन दिता बाप्पा. आमी एक कुटाम जावन या संजेच्या वेळार आमी सांगात मेळ्या बाप्पा तुजे उतार आयकूंक तुजे उतार शिकोवंक आनी ते उतार आमच्या हर एक दिसा हर एक घडी आमच्या जिवनांत आमी वापरून त्या उतरा प्रकार आमची जिणी बांदून हाडूंक तूं आमकां कुमो करताय बाप्पा तुका आमी अर्गन दिता. हांगा जमा जाल्ल्या हर एक म्हज्या भावा भयण्यांक बाप्पा तुवें सताची ओळख तूं सत आमकां शिकोवंक तूं आमकां कुमो करताय बाप्पा तुका आमी अर्गन दिता. जेजू तुजे सत आमी शिकोवन ते आमी हेरां आमच्या भावा भयण्यां मदें आमी वांटून तांकांय तुज्या रिलेशनशिपार वाडोवंक बापा तूं आमकां कुमो करताय देखून तुका आमी अर्गन दिता. जेजू आमी काळोखांत आल्या बापा तुका तुवें आमकां उजवाडाक हाडलाय. आमी नासाच्या वाटेर आल्या बाप्पा तुवें आमकां तातूंत सोडून आमकां तुवें बचाव केल्याय बाप्पा आनी आमकां हर एक आशिर्वादांनी बेसांवांनी तुवें आमकां भरलाय तुजे उतार सांगता बाप्पा तुका आमी काळजांत तावन अर्गन दिता बाप्पा. जेजू तुवें आमकां आमी खंयचेच बरेंपण आमी करूना करिनातल्यार बाप्पा तुवें आमकां सांडून घालूनाय बाप्पा तुवें आमकां आमी आसल्या बरीच तुवें आमकां स्विकार केल्याक तुका आमी अर्गन दिता बाप्पा. आमचे आत्मीक दोळे तुवें उक्ते केल्ल्या खातीर तुका आमी अर्गन दिता. आनी ह्या संवसारांत तुका तुजी वळख नातल्या हर एक व्यक्तीक बाप्पा हर एक मनशा तें तुजे उतार सताचे उतार मेळोन हर एकल्यांचे जिवीत परिवर्तन जावंक तूं आमकां हर एकल्यांकी बाप्पा तूं तुजो आदार दिताय आमकां आमी वचून तुजी शुभ वार्ता तुजे उतार हेरांक सांगून हर एक लोक बचाव जावं तूं आशेताय बाप्पा हर एकल्यांनी बचावी जोडचे आनी सत समजून घेवचे तुजी आशा बाप्पा ही तुजी आशा आमी पंथाक पावोवंक आमकां तुजो आदार तूं दी म्हूण तुजे लागीं मागता पवित्र आत्म्या. तुजो आदार नासतना आमी कांयच करूंक शकना बाप्पा. पवित्र आत्म्या तूं आमकां केदीकच कोण तुजे कशें येता तूं आमकां केदीकच पयस करिनाय म्हूण तुवें सांगलाय बाप्पा. वय बाप्पा आमी तुजी भुरगीं आमी मागले हर एक तूं आमकां तुजे कुशे प्रकार आमी मागले हर एक तूं आमकां दिताय बाप्पा. तुज्या उतरा प्रकार आमी मागले हर एक आमकां मेळटा. जेजू तुका आमी काळजांत तावन अर्गन दिता. आमचो तुवें अपरिमीत मोग केल्ल्या पासून आमचे वयर तुजी काकूळट आनी दया तुवें आमचे वयर ओतुल्ल्या खातीर तुका आमी काळजांत तावन अर्गन दिता. सर्गींचे पवित्र आत्म्या आतां आमी तुजे उतार शिकोवंक येता. पवित्र आत्म्या आमकां तूं शिकय. आमी तुजे वयर डिपेंड जाता पवित्र आत्म्या. तूं आमची मोत उजवाडाय तूं आमकां शिकय पवित्र आत्म्या. पवित्र आत्म्या आतां आमी उलोवचे हर एक उतार म्हजे खंयचेंच नासतना पवित्र आत्म्या हर एक उतार म्हज्या तोंडांतल्यान येवचे तुजेंच जायशें कर पवित्र आत्म्या. हांव तुका म्हाका संपूर्ण समर्पण दिता पवित्र आत्म्या. म्हज्या मुखांत तूं उलय पवित्र आत्म्या. सर्गींचे बाप्पा हे आमी मागणे करता तुज्या पुता जेजू क्रिस्ताचे नांवी आमेन आमेन. Amen. आज आमी बिया विशयांत शिकया. म्हजे आवाज आयकता गे तुमकां? ऐकता सिस्टर. थँक्यू जीसस. देवान आमकां बे म्हळ्यार बे एक स्पिरीट बे एक इमोशन गी स्पिरीट बियासो आत्मो बे म्हळ्यार एक आत्मो. देवाचे उतार आमकां सांगता 2 तिमोथी 1:7. काड येतली सिस्टर.
Praise the Lord. वाचीचे सिस्टर हा वाचा सिस्टर. देवान आमकां भिवंक करता तो आत्मो दिवना, आमकां बळवंत मोगाळ आनी स्वातंत्र्य करता तो आत्मो दिला. हा देवान आमकां बियासो आत्मो दिवंक ना, तर हे बे खंय थावन आयले आमकां? खोटो स्पिरिट. खोटो स्पिरिटान थावन आयले. सगळे उलया जायताय. तो आमी सगळे एकामेका डिस्कस करया जायत गे. ओके. तो ह्यो बियासो स्पिरीट आमकां देवान दिवना, तर हो बियासो स्पिरीट आमकां कसो आयलो? आमच्या चिंतना वरवीं. चिंतना वरवीं. अनिता सिस्टर, रोनाल्ड ब्रदर, सैंबा वरवीं. सैंबा सर, सैंबा वरवीं. रोनाल्ड ब्रदर, आम्ही आयकोनच्या मेसेजे वरवीं आमच्या पंचेंद्रिया कशे दोळे आमचे 3 गेट्स आसात. त्या गेट्सांत आमी कितें आयकता, कितें आमी उलयता, कितें आमी वाचता, हें पुरा हाचे वरवीं आमचे थंय येता. आता आमी देवाच्या उतरांत आमी पळया, हो बियासो स्पिरीट बे एक स्पिरीट वय सामा बे तेंता म्हणून येता आमकां. आमी काल आयकता, पळयता आनी आमच्या भितर बियासो स्पिरीट येता. तर आतां आमी देवाच्या उतरांत आमी आयकया की हो बियासो स्पिरीट पयले फावटी आमी खंय वाचता? पयले फावटी स्टार्टींग बे खंय थावन जालें? आदाम वय करेक्ट. आदाम आनी पाताक एवेक केल्ल्या वेळार. पता केल्ल्या वेळार आदाम आनी इवो एडम आनी इवो तांकां गार्डन ऑफ इडनांत देवान दवरलें आनी ती एन्जॉय करतली तांचे लायफ. देवान तांकां एक आज्ञा दिली, एक आज्ञा दिली, तुमी ह्या गार्डनांतले हर एक रुखाचे फळ तुमी खावेत. ह्या गार्डनाच्या मदें एक रूख आसा, त्या एक रुखाचे फळ तुमी खावंक नजो आनी ताका आपडोवंकी नजो. केदळ तुमी ते खातात तुमी मरतल्यात. न्हय, मरतल्यात म्हूण सांगलें देवान. तुमी मरतल्यात. देवान तांकां एक आज्ञा दिली. देवान तांकां एक एडम जेनेसीस 3:4 आसा जायते 3:3 आनी 3:4 आसा. तर देवान आज्ञा दिवन तांकां देव गेल्या उपरांत कोण आयलो? सोरोप आयलो. सोरोप येवन ताणें स्त्रियेक म्हणलें, वाचीचे सिस्टर वाचा सिस्टर. तेन्ना सर्पान स्त्रियेक म्हळें, ना तुमी मरची नान. देव हें जाता, जेन्ना तुमी ते खातात तेन्ना तुमचे दोळे उक्ते जातले, देवा सारकी तुमी जातल्यात आनी बरें आनी वायट तुमी समजतल्यात. मागीर वाचीचे की वयले तितलेच बरो. आतां एवेक सर्पान सांगलें, आतां देवानी एक उतर सांगलें, सर्पानी एक उतर एवेक सांगलें. आदाम आनी एव ती इनोसेंट आसली. आतां एवेचे चॉयस आसा, कोणाचे उतर आयकोनचे? देवाचे उतर आयकोनचे की सर्पाचे उतर आयकोनचे? चॉयस कोणाडे आहलें? एवे कडेन आहलें. एवेन कोणाचे उतराक विधेय जाली? सर्पाच्या उतराक विधेय जाली. देवाच्या उतराक एवे कडेन चॉयस आसलें, देवाच्या उतराक विधेय जावचे की
सर्पाच्या उतराक विधेय जावचे हो. एवेन त्या पोटीक सत म्हणून समजून सर्पाक विधेय जाली होय की न्ही होय. तसेच आताय तसेच घडता आतांच्या काळारी तसेच घडता आमच्या जीवनांत खाली एवेन मात्र ते केले नाही आम्ही तसेच करता होय की न्ही होय. आम्ही कितल्या पोटी देवाच्या उतराक विधेय जाता आमच्या जिणेंत अरे एका दीस आमच्या जीवनांत थॉट्स येतात नाही आमच्या जीवनांत आमच्या माइंडांत थॉट्स गोवून असतात सायन्स काले म्हणतात 30,000 60,000 थॉट्स आमच्या भितर आमच्या मती भितर येतात ते कितले थॉट्स देवाचे उतर प्रकार असा कितले थॉट्स देवाचे उतराच्या विरोध असा आम्ही त्या पोटीक सत म्हणून चिंतून आम्ही विधेय जाता कोणाक सैतानाक होय देवाच्या राजाक विरोध आल्याक आम्ही विधेय जाता हांगा फर्स्ट टाइम आम्ही बे पळयता आदाम आनी एवेच्या भितर तांणी पाताक केल्या उपरांत तांणी अविधेय जाल्या उपरांत तांचे भितर काल आयले बे आयले देवा मुखार येताना तांचे भितर बे आले होय की न्ही होय. ताच्या पयले ती कशी आली संतोषान आली तांचे भितर बे नासले ती बरे करून एन्जॉय करतली तांचे लायफ केदार ती देवाच्या उतराच्या विरोध गेली तांचे भितर काल आयले बे आयले तशेंच आमच्या भितर येता कळ्ळें देखून देवाचे उतार आमकां म्हणटा देवान आमकां भिवंकर सत्व आत्म दिवना तो देवान आमकां भिवंकर सत्व आत्म दिवना तो हे बे खंय थावन आयले सैमाच्या पदकां तावन एक आयले आमकां बे आनी आमी सैमाच्या पदकां तावन ती आमच्या भितर तावन आयले बे ते बे आनी आमी खंयचे उतार आयकता खंयचे आमी पळय आमच्या दोळ्यांक दिसता खंयचे आमी तोंडांत उलयता कोणाचे उतार आमी आयकता सकाळी सांजमुसार आमच्या सोशल मिडियांत इतले इन्फॉर्मेशन आमकां मेळटा इतले इन्फॉर्मेशन आमी मेळटा आमी आमचे कान खंय आमी दिता देखून आमकां मोस्ट इम्पॉर्टंट म्हळ्यार आमकां देवाच्या उतराच्या वयर आमकां आमचे ध्यान देवाच्या उतराच्या वयर दवरचें पवित्र आत्म्याक आमी डिपेंड जायचे ते जाल्यार आमकां कळटा की आमी खंयचे उतार आयकता खंयचे उतार देवाच्या उतराच्या विरोध आसा आमी आमच्या भितर देवाचे उतार भरल्यार मात्र आमकां कळटा की हे देवाच्या उतराच्या विरोध आसा की ना आसा गी आतां संवसारांत इतलो लोक आसा सगळें की देवाचे उतार गोत्ता गी ना न्ही मस्त जाणां लोकांक गोत्तू ना तांकां खंयचे देवाचे उतरा प्रकार न्ही खंयचे देवाचे उतरा प्रकार वय आतां देवाचे आतां आमी क्रिस्तांव आतां आमकां पयलीं आमी कशें आमकां देवाचे उतर गोतू नासले चड आमकां ताची जानवाय नासली तेन्ना आमी त्या पोटीक सतत म्हूण पातयल्या आमी सगळीं आमी कोणीय कालय सांगल्यार आमी पातयेवचे आहले वय गी न्ही आमी पातयेवचे हर एक पातयेवचे तांणी सांगले पातयेवचे आनी सांगले टीव्हीर येवचे पातयेवचे न्यूजपेपरांत आयले पातयेवचे सोशल मिडियान सांगले सगळीं आमी पातयेवन आमचे भितर आमी काले भरले आसा कोसरो भरले आसा भितर ह्या संवसाराचो कोसरो आमी आमच्या जिवनान आमचे भितर बरोवन आमी देवाक अविधेय जाल्या सगळें आमी देवाक अविधेय जावन चल्ल्या वय गी न्ही ते एवेन केले सैमाचे पताक आमच्या भितर आयले तशें आमी आतां आमकां त्या भियातान भायर येवन की देवान आमकां ओवरकम करूंक की आमकां देवान वाट दिल्या कशें आमी देवाचे उतरां कशें आमी त्या बियाक आमी ओवरकम करयेत देवाचे उतार रिपीट कर देवाचे उतार आमी आमच्या काळजांत बरीचे आमकां चॉयस आमचे आसा खंयचे आमी चूज करीचे ते आमच्या वयर आसा आमी देवाच्या उतराक गी न्ही ह्या संवसाराच्या उतराक ते देवाच्या उतराचे विरोध आसा ते आमच्या वयर आसा खंयचे काणयचे खंयचे सोडीचे
थॉट्स येतातच सगळ्यांचे हर एक व्यक्तीक येता ते काणीचे आनी सोडीचे ते आमच्या वयर आसा वय की न्ही आमी सगळो दीस खंयचे मेडिटेट करना आसा आमच्या तोंडांतल्यान खंयचे आमी उलयता आमी आमच्या भितर अगर आमी देवाचे उतार आमी भरल्यार पवित्र आत्मो पट्टकन आमकां उडासा काडयता की देवाचे उतार आसा हे दोन दारी तलवार आमकां जेजू उडास देव पवित्र आत्मा आमकां उडास करयता आनी आमी तातूंत आमी फायट करूंक आमकां सुलाभ जाता अगर आमी देवाचे उतार आमच्या भितर भरिनातल्यार आमकां वाटत ना आमी सकाळकी आमी पातयेवन आमी तेत मेडिटेट करन त्या उतरांत आमी ते फियर आमच्या भितर वचून ते स्ट्रॉंग होल्ड बिल्ड जाता आमच्या भितर होय की न्ही होय देखून आता आमी देवाच्या उतरांत स्ट्रॉंग जायचे जाल्यार आमी एक वॉरियर जायचे जाल्यार आमच्या जिवनांत आमकां मस्त प्रॉब्लेम्स येतात प्रॉब्लेम येताना आमी ते दळा ते देवाच्या उतरांत आमी घट्ट रावल्यार मोस्ट डिफिकल्ट टायमान ती आमी देवाच्या उतरांत घट रावल्यार आमकां एक वॉरियर जावन राव येत देवाच्या रजान होय की न्ही होय आता देखून फियर बे एक आत्मो कोण त्या बियाच्या आत्म्याक स्वीकार करता न्ही त्या बियांत रावता बियाच्या आत्म्याक स्वीकार करता सैतान असो तो काले जाता डिवोटी जाता होय की न्ही दोन बापय आसात दोन बापय एक कोण बावर्ताचो बापय तो आमचो सर्गीचो बाप आनी एक बियाचो बापय देवाक आमचे भितर काम करूंक काले जाय आमचे भितर देवाचे उतार बावर्त जाय देवाचे उतार जाय बावर्त जाय सैतानाक आमचे भितर काम करूंक आले जाय बे जाय होय बे जाय होय की न्ही दोन्ही एकत पटी आसा ना एक मनशाच्या एकत बे आसा जे एकत बावर्त आसा जे फेथ म्हळ्यार बावर्त म्हणजे न्ही कोंकणींत होय होय हा एकत बावर्त आसा जे एकत बे आसा जे देवाचे उतार सांगता विदाउट फेथ इट इज इम्पॉसिबल टू प्लीज गॉड बावर्ता वरवीं आमकां बावर्ता विणी आमकां देवाक देवाक मानून साध्य ना विदाउट फियर इट इज इम्पॉसिबल टू प्लीज सैटन होय की न्ही बे नासल्यार आमकां सैतानाक प्लीज करूंक साध्य ना बे जायजे ताका आमच्या जिवनान काम करूंक बावर्तान आमी काले करयेत देवाच्या राजाचे सकल आमी आपणावेत सैतानाच्या राजाचे आपणावंक आमकां काले जाय बे जाय ताच्या राजांत कांय बरेंपण ना कांय बरें म्हणलें ना तो दाखयता मात्र काले म्हणचे ते कलरफुल तो दाखयता मात्र पण ताच्या राजांत आमकां बरेपणाचे खंयचेंच ना तो फकत काले घेता स्टील किल अँड डिस्ट्रॉय आमकां चोरी करूंक नाश करूंक आनी हत्या करूंक येता जो कोण मनीस बियाक जागो दिना न्ही तो सैतानाकी जागो दिना हांवें दोन बापय आसा म्हणलें न्ही एक बापय फेथ असो बावर्त असो बापय आनी एक लाई पोटींचो बापय प्रेज गॉड सिस्टर प्रेज गॉड ब्रदर थंय आमी दोन बापय म्हणूंक जायना कित्याक ओके म्हळ्यार बापय तावन जल्माल्या आमी आमच्या देवा तावन सो आमकां सोर जेजूच्या उतरान सांगता तो जेजू सांगता आमकां सोर येता फकत नाश करूंक आनी सोरूंक आनी विपाड करूंक सो त्या खातीर आमकां दोन बापय न्ही दोन राजां आसात टू किंगडम ऑफ हे आसात सो तांतूंत खातीर आमी खंयच्या राजाचे आमी कम्युनिकेट करता ताचे प्रमाणे आमचे थंय तें कार्य जाता करेक्ट ओके सो त्या खातीर आमकां दोन बापय म्हणूंक जायना आमी क्रिएटर इज एक कडेन बरयला न्ही ब्रदर फाय इज द फादर ऑफ लायफ नो वी शुड नॉट टेक दॅट ओके या एक बावर्त असो बापू एक पोटी
त्याच्याकडे असचे पोटीत दुसरे काय ना ताने सत पोटीक सत म्हणून आमकां दाखोवचे. ओके, थँक्यू ब्रदर. आमी केदाळे बायबलान पळयला की आमचो बापोय केदाळे आमकां बे उलोवचे ना तो मोगावर ना. केदाळे बायबलान केही बरो ना. तो काळोखाक पळोवन देव काले म्हणटा उजवाड जा. बिये नाका म्हणून सांगता. हा, बिये नाका. तो कितें प्रॉब्लेम उलयना, सिच्युएशन पळोवन उलयना, दोळ्यांक दिसचे पळोवन उलयना. वय की न्ही. देव मेल्ल्या व्यक्तीक काले सांगता रायज अप. ने कुड्यांक काले म्हणटा रिसीव सायट. तो डिझायर उलयता. काले आमकां पळोवंक जाय ते उलयता बापोय, आमचो सर्गीचो बाप. प्रॉब्लेम्स उलयना तो बापोय. तशें तो आमकांय तो आशेत आमी ताच्या बरीत आमी उलयचे. आमकां आमचे प्रॉब्लेम्स, आमचे सिच्युएशन, आमकां आसले बे, आमचे भितर आसले खंत ते उलोवंक आमकां बापोय आमचो सर्गीचो बाप आमकां सांगिना. ताच्या बरी आमी जायचे म्हण तो आशेता. तो काले उलयता, तो काले सांगता ते आमी फॉलो करीचे. ती ताची डिझायर, ते देवाची डिझायर. पण सैतान काले करता, तो केदाळे ताका हे कॉमन न्ही. आमी ह्या संवसारांत पळया प्रॉब्लेम्स, नेगेटीव उलोवचे, फियर उलोवचे, वरी उलोवचे, हे कॉमन ह्या संवसारांत आमी तेंत पळयता न्ही. वय की न्ही. वय न्ही, ह्या संवसारांत तेंत पळयता न्ही सगळो दीस प्रॉब्लेम. आमकां कळटा एक मनीस उलयतना की आतां आमी देवाच्या उतरांत आसा म्हणून आमकां कळला. देवान आमकां आमचे वयर दया दाखयल्या. जेजून आमकां विंचून काडला. देवान आमकां सताचे उतार शिकयला. आमी देवाक अर्घां दिवचे. पळय की न्ही. कित्याक आमी एक टायमार आमकांय गोतून नासलें. आमी तशेंच आसल्या. हर एकाक आमी पातयेताले. हर एक प्रॉब्लेम आमी तोंड उलोवचे आसले. हर एक काले मुनी आमच्या जिवनांत आयल्यार आमी ताका काणयताले. आम्ही पहिले समस्या उलयता. समस्येक उलयनातल्या. समस्या उलयता. प्रॉब्लेम्स उलयताले. प्रॉब्लेम्स उलोवचे, नेगेटीव उलोवचे. वय की न्ही. आता समस्यांक बेश्टावचे आमी. वय. आतां समस्यांक आमी नाश करीचे. आमकां ऑथॉरिटी दिल्या देवान. देखून देवाचे उतार काले म्हणटा डू नॉट कन्फॉर्म टू दीस वर्ल्ड. ह्या संवसाराची साल तुमी आदारी नाकात. देवाचे उतार सांगता. आमी काले आयकता, काले पळयता, काले उलयता, ते मस्त इम्पॉर्टंट. कित्याक म्हळ्यार तातूंत सैतानाक एक्सेस आमी दिवंक शकता स्टील, किल आनी डिस्ट्रॉय करूंक. आमकां नाश करूंक, हत्या करूंक आनी बिबाड करूंक. आमचे कान, आमचे 5 इंद्रिय, आमचे कान, आमचे तोंड, आमचे दोळे आमी काले आयकता, काले पळयता. ते मस्त इम्पॉर्टंट. आमचे गेटवेज, हे आमचे गेटवे आमचे भितर येवंक. Proverbs 4:23 काढा सिस्टर. वाचते की सिस्टर. वाच सिस्टर. भोव सत्नायेन तुझे काळीज राख, कित्याक तांतू आसात जिविताच्यो झरी. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. भोव सत्नायेन तुजे काळीज राख, कित्याक तांतू आसात जिविताच्यो झरी. गार्ड युअर हार्ट विथ ऑल डिलिजन्स. देवाचे उतार काले म्हणटा आमचे काळीज आमकां जतनायेन आमकां सांबाळूंक आसा. सगळ्याचे की पयले आमकां आमचे काळीज, आमचे काळीजाक आमकां जतनायेन आमचे काळीज भोव जतनायेन आमच्या काळजाक आमी राखचे. कित्याक तांतू आसात आमच्या जिविताच्यो झरी. आतां आमी आमच्या घरा आमी सेफ्टी डोर करता न्ही. एक डोर आसता, मागीर फाटल्यान आनी एक सेफ्टी डोर करता. हांगा आसा तशें, म्हाका गवतू ना बेंगलोरांत आसा गेलो. ते आमी कितले आमचे घरची जतन करता. सामान लॉक केला की ना 2-2 फावटी पळोवन येता. गाडी लॉक केला की ना 2-2 फावटी पळोवन येता.
होय की न्ही आमी थिंग्साचे बरें आमी कितले बरें करना आमी ताची जागृत करता कांय पाड जावं नजो न्ही कितें आमी कित्याक आमी ताची आमी बरें करून ताचे हें करता काले करता ताची केअर काणयता होय की न्ही तशेंच आमी आमच्या भितर काल येता तेच आमी काल आमच्या भितर घालता आमच्या काळजा भितर आमी काल व्हरता ताचे आमी जतन करता गी न्ही बरेंच आमी गाडीचे आमच्या घराचे बरें आमी पळोवचे बरें पाड न्ही आमी सांगता हांव सांगता बरें तशेंच ताच्या की व्हरत्या मापान आमकां जेजू काले म्हणटा हर एक की पयले आमच्या काळजाची आमी भोव जतनायेन आमचे काळीज आमी राखपाचे म्हूण देवाचे उतार सांगता आतां पळय टेक्नॉलॉजी इतले मुखार पावला की पयले आतां एक सुविधा पळोवन ब्लड टेस्ट करून आमकां ग्लुकोज शुगर म्हळ्यार डायबिटीस चेक करूंक जातालें आतां नव्यो टेक्नॉलॉजी आयला खाली सुविधा पे नासतना मिशिनारूच आमकां कळटा डायबिटीस कितले आसा म्हणून वय की न्ही वय तशें मुस्तू डिवायसीस आयल्यात न्ही आतां आमचे बॉडीचे चॅकअप करूंक मुस्तू डिवायसीस आयल्यात तातूंत आमकां कळटा आमच्या बॉडींत काले प्रॉब्लेम आसा सांगूंक कळटा तशेंच हांगा खंयचेय एक डिवायस आज मुसार येवंक ना आमच्या मोती भितर खंयचे थॉट्स चलतात होय की न्ही खंयचे डिवायस आयला की आमच्या भितर काले थॉट्स येतात ना एक मशीन आयल्यार अगर एक मशीन आमचे आमी काले चिंता ते सकट त्या मशिनार आयल्यार काले जायत न्ही होय कष्ट जाता हा कळटा न्ही आमच्या भितर काले चलता देखून देवाचे उतार काले सांगतात भोव जतनायेन तुज्या काळीज तूं राख कित्याक तांतू आसात जिविताच्यो जरी आमकां एक ऑसम लायफ आमी जियेवयेत अगर आमी आमच्या काळजाची आमी भोव जतनायेन आमी ताचे राखून केल्यार वय की न्ही होय देखून देवाचे उतार काले म्हणटा आमी देखून आमी भियेन आसतना रावचे आमी सक्कड आयकून सक्कड आमच्या भितर भरल्यार आमच्या भितर येतात वय की न्ही ह्या संवसाराचे गजाल सेन्याचे उलोवचे आयकूनचे ते पर आमी सक्कड आयकून रावल्यार देवाचे उतार आमच्या भितर आमी ताका जागो दिनातल्यार ताका आमच्या भितर येवंक 100% येता वय की न्ही देखून भियेन आसतना रावचे ही सकती देवान आमच्या भितर घाल्या की ना जाल्या देखून भियेन आसतना रावचे सकत आमच्या भितर देवान आमकां घाल्या 365 days देवान सांगला आमकां भिये नाकात बायबलान बरयला न्ही हर एक दीस देव आमकां उडास करता डू नॉट फियर भिये नाका होय कित्याक आमी भियोंक नजो देव आमी आमच्या कित्याक सांगात आसा बियासो देव आमच्या सांगात आसा वय आयजाया 41:10 सांगता न्ही हांव तुजे सांगाता आसा हं. भिये नाका हांव तुजे सांगाता आसा हांव घाबर तुका नाका. हांव घाबर तुजो देव. नाका कित्याक हांव तुजो देव हांव तुका घटाय दिता हांव तुका मदत दिता म्हजे हातान तुका सांबाळटा तुका सांबाळता हांव तुका केदींच सांडिसो ना हांव तुका केदींच सोडिसो ना देवाचे उतार सांगता न्ही आय विल नॉट लीव यू आय विल नॉट फोरसेक यू होय भियेन आसतना रावची सवय आमी आमच्या जिवनांत करूंक जाय केदळ आमचे भितर येता तक्षण आमचे भितर देवाचे उतार उठाचे देवाचे उतार येयचे म्हजो जीव म्हजे सांगात आसा म्हजो जीव मस्तो म्हजो मोग करता आय एम हीज बिलव्हड चाइल्ड आमी आमकां उडास करेजे आमी आमच्या भितर आमच्या आत्म्याक आमी उडास करेजे आमी आमच्या मोतीक आमच्या तोंडांत आमी सांगाचे म्हजो जेजू म्हजे सांगात आसा म्हजे जेजू तुवें म्हाका सांगलाय तूं म्हजे सांगात आसाय तूं म्हजे भितर आसाय म्हजे सांगात आसाय म्हाका तूं सांबाळताय हर एक घडी तूं म्हाका सांबाळताय हर एक घडी तूं म्हजे सांगात आसाय आमी रिपीट करेजे कंटिन्यू रिपीट करता करतना आमकां
ते आमकां एक आमच्या भितर काल येता आमच्या भितर एक जिविताची जरूर जिविताची जर वळटा पळय आमकां ते कॉन्फिडन्स मेळटा म्हजो जेजू म्हजे सांगात आसा आनी आमकां हय. आमकां जेजूचे उतार ते 2 दारी तलवार ते पोटी मारना जेजूचे उतार जावन आसा सत देवाचे उतार सोडून दुसरे दिसा कडी फोटीत देखून आमकां हर एक दीस आमकां फायट करूंक आसा आमच्या तोटाचे वयर हर एक दीस न्ही हर एक घडी म्हणयत हर एक घडी आमकां थॉट येतात न्ही आमकां थॉट आमच्या भितर कंटिन्यू येतात ते देवाच्या राजाचे न्हय वय ते आमी आमकां कळाचे जाल्यार आमच्या भितर देवाचे उतर असल्यार मात कळटा नातल्यार कळटा गे ना ना न्ही आतां एक भुरगें आसा न्ही एक भुरगें ल्हान भुरगें ते भुमीर येता जल्माता ह्या संवसारान ताचे भितर बे आसता गे ना ना आसना कित्याक ते भुरगे ताका गोत्तू ना ते आतां सोलोन येताना ते पडटा ताका बे आसना कित्याक ह्या संवसारांत आयले उपरांत हे संवसार ताका शिकयता काल शिकयता बे शिकयता होय तशेंच आमी काले करचे आमी देवाच्या राजांत येवन बियेन आमी देवाच्या राजांत येवन आमी बियेन आसतना जियोंक शिकाचे ह्या संवसाराच्या राजांत येवन आमी बे शिकता देवाच्या राजांत येवन आमी बियेन आसतना रावूंक आमी शिकचे केदळ आमी आमच्या पियाक आमी फीड करता न्ही कंटिन्यू तेच मेडिटेट करनंत आसता तेदळ ते काले जाता ते ग्रो जाता आनी स्ट्रॉंग होल्ड जाता इट बिकम अ ड्रॅगन केदळ आमी when we feed our spirit when we feed fear it grows and become dragon अगर आमी आमच्या बावरताक आमच्या फेथाक आमी खावयल्यार काले जाता ते फेथ फियराक खाता बावर्त बियाक खाता होय की न्ही होय एग्जाम्पल आता परावेसोराय आसा न्ही परावेरा ओल्ड टेस्टमेंटान होय परावेराच्या जादूगर आसात न्ही तांणी मोइजेस भशेन स्नेक दिवडांक धाडले दिवडाक धाडले मस्तो दिवडाक धाडले मोइजेन काले गेले मोइजेन आनी आरोनान बेत काटी मारन तांणी तांच्या दिवडाक जादूगारांच्या दिवडाक तांणी पुरा केले आरोन आनी मोइजेच्या दिवडांनी कशे ते पारावेच्या जादूगाराच्या दिवडांनी न्ही केदाळ त्या मोइजेच्या मोइजेच्या आरोनाच्या बेतकाटी तांणी मारतना त्यांच्या दिवडांनी पाराव्याच्या दिवडाक गिळले न्ही तशेंच आमी फेथांत आमी रावल्यार आमी त्या फियराक खावंक जाता बिया खाता बियाक खाता आमी पळया जोब आसा न्ही जोबूच सांगचे न्ही होय करेक्ट जोब देवाचे उतार काले म्हणटा म्हळ्यार जोब आसा न्ही तो एक निर्दोष मनीस जावन आसलो प्रामाणीक मनीस जावन आसलो देवाक भियोन तो चलतलो आनी वायटाक तो पाठ करतलो देवाचे उतार सांगता आनी ताका 10 भुरगीं आसली कितली 10 भुरगीं 7 चेडे आनी 2-3 चेडवां 10 जाणां भुरगीं आसली तो ताच्या मतीन काले चिंतलो सदांय ताची भुरगीं देवाक अविदेय जावन चलतली म्हूण पळोवन तो चिंतलो आनी तो भियेतलो भियान तो सदांय काले करतलो तांच्या पासून तो होम बलियो भेटयतलो होय की न्ही जोब 3:25 काडा सिस्टर Praise God. Thank you, Jesus. जे हांव भियेता ते म्हाका घडता जे म्हाका आकांतान भरता ते म्हजेर येता
जे हांव भियेता ते म्हाका घडटा, जे म्हाका आकांतान भरता ते मुजेर येता. तो जोब आसा तो भियेत जो तो भियेतलो न्ही तेच ताचे भितर ताका ताचे घडटा. जिवनान जालें. होय. होय की न्ही? होय. ताणें सैतानाक ऍक्सेस दिले. बियाक ऍक्सेस दिले ताणें. तो भियेत ताचे भितर आयले आनी बियान तो केदाळय होमबल्यो पेटयतलो देवाक. त्या टायमार जोबा कडेन ती ऑथॉरिटी नासले न्ही, कित्याक जेजू मरूंक नासलो. रिझरक्शन पावर ताका नासलो आनी डिवायन एक्सचेंज जावं नासले त्या टायमार. जोबा कडेन ते प्रिविलेज नासले. आमचे कडेन आसा न्ही, आमकां देवान सगळें दिला. दिला. आमी कितली बागी जेजून आमकां हर एकी दिला. होय. होय. होय न्ही? होय. आतां नव्या टेस्टमेंटांत पेद्रू आनी जेजू उदका वयर चलतलो ते पळोवन पिटराक की ताचे भितर पेद्रू की ताचे भितर आशा आयली, हांवूय जेजू बरी चलाजे उदका वयर. देखून पेद्रू काले म्हणटा जेजू म्हाकाय तुजे बरी चलोंक जाय उदका भितर. जेजून काले म्हणलें, ना तूं येनाका, म्हाका मात चलोंक जाता, तुका जायना. सांगलें की ना. ना. ये म्हण. ये जेजू म्हण. सांगलें ये. होय. पेद्रू गेलो उदकान चलोंक. जशे पेद्रू उदका वयर चलोन ताल्लो, जेजू ताचे फोकस के आहले, जेजू वयर आहले. तो बरी खुशी येतलो. सेकेल देवलो बोट हातान आनी बरे करून संतोषान चलोंक जेजू फोकस करून चलोन ताल्लो. ताची दिश्ट लाराच्या वयर केदाळाक गेली, तो बुडोंक लागलो. होय गे न्ही? होय. तो बुडोंक लागलो. केदाळ आमच्या जिवनांत आमकां सिट्युएशन येतात. केदाळा मुसार आमचे फोकस जेजूचे वयर आसा. आमकां तितले सिट्युएशन आमकां तितले भिवूंक काडयना. होय न्ही? होय. अगर ये प्रॉब्लेम इल्ले लंब तेंप सिट्युएशन सेम आहल्यार कांयच चेंज जायनातल्यार काले जाता आमचे जिवन. इल्लो तेंप म्हळ्यार आमी कमांड केले, आमी देवाचे उतार सांगले, भावार्थांत रावली, सगळें जालें जाल्यार हे प्रॉब्लेम सिट्युएशन आहल्या बरी जाल्यार एक चुरी चेंजस जायनातल्यार लंब टायम काले जाता आमच्या जिवनात. अनिता सिस्टर कोणी सांगा. बे रोनाल्ड येतात. ब्रदर बे येतात आकांत ते. बे येता गी आकांत येता आमकां. आकांत येता. अनिता सिस्टर निरासपण येता. निरासपण येता. निराशपण येता. मागीर रोनाल्ड ब्रदर परत रिपीट करा सिस्टर प्लीज. आतां पेद्रू उदकाचे वयर चलतलो न्ही. वय. जेजून ताका आपयलें, पेद्रू ये. वय. पेद्रू जेजूक पळोवन चलतलो. जेजूचे वयर फोकस आहले ताच्यानी चलतलो. वय. केदाळ ताचे फोकस शिफ्ट जाले त्या लाराचे वयर, तो बुडोंक लागलो. देवाचे उतार सांगता न्ही. तो बुडोंक लागलो. वय. तशेंच आनी तो ताचे भितर काय आयलें, तो भियेलो. हांव बुडटा म्हूण भियेलो. तशेंच अगर आमच्या जिवनांत एक सिट्युएशन आसा, केदाळ आमी त्या सिट्युएशना टायमार आमचे फोकस आमी देवाच्या उतरा वयर दवरता आनी आमी कमांड करता, आमी कन्फेस करता, आमी देवाच्या उतरांत आमी घट रावता. अगर हे प्रॉब्लेम सिट्युएशन कांयच चेंजस जावना आमच्या जिवनांत, तशेंच इल्ले लंब तेंप मुसार आहले ते प्रॉब्लेम्स आमचे भितर आमी कशे रावता ते जाणा. आमी देवाचे उतर आमकां सांगता, बाबार्थ परकेल्ले वरवीं तुमकां ती रसान उपजता म्हूण. सो त्या खातीर आमचे ते टेस्ट म्हणलो आमच्या मतींत आसा जे
ये हांव तिरसनेर रावल्यार म्हजे थंय खंडीत हांव आंतू जैत व्हरता म्हणून, कित्याक जेजूनी आमकां सांगलां संवसारांत कश्ट येवचेच, दगदण येवचीच, आनी तुमचे सिच्युएशन म्हळ्यार तुमच्या जिवितांत हर एक जिवितांत प्रॉब्लेम येवचेच, पूण तुमी तिरसान आमी भगवंतान रावल्यार आमी तिरसनेच्या पांवड्यार पावता, आनी ते मुवमेंट जावन आसा आमचे विक्टोरियस हंत आमी रीच जावचे. वय आता सडावत काले जाता म्हळ्यार आता आमकां प्रॉब्लेम येता, आमी कन्फेस करता, ते लंब टायम आसार थोडे फावटी वर्स्ट जावंक की पुरो सिट्युएशन. देवाचे उतर आमी सांगता, देवाचे उतर आमी पाती येता सांगता, मागीर ते प्रॉब्लेम समजावना 1 म्हयनो 2 म्हयने 3 म्हयने 1 वर्स 2 वर्स कांयच जायना, जाता की ना इल्ले भितर कित्याक जेजू जायना. आमी निराश भोगता तरी हा. आमकां देवाचे उतार आमी करता म्हणल्यार आमी पवित्र आत्म्याक घडी घडी जागरून आमी पवित्र आत्म्या कडेन मजत मागल्या वेळार आमी परतून आमकां हें येता, धैर्य येता, बळ येता. तितले आमी आशिल्ल्यांक तितले हें करूंक सोडिना. तांतू तसाचे आशिल्ल्यांक खंडीत आमकां तितले लॉंग निराश भोगूंक सोडचो ना. खंयचे दुसरे वाटेन आमकां ती जातात म्हजे प्रमाणे. आमकां आमचे थॉट आमकां येतात वयगिनी, आमकां येवंक पुरो थॉट येवंक पुरो, काले जाता जायना गी ते ना गी हे ना, आमकां घडये घडये रिमाइंड करूंक आमचे मायंड कंटिन्यू आमकां रिन्यू करूंक आसा. मायंड रिन्यू करून आमकां देवाच्या उतरा भितर आमकां ते हाडूंक आसा, कॅप्टिवेट करूंक देवाच्या उतरा प्रकार आमकां ते देवाच्या उतरा प्रकार आमकां आमचे मोतू आमकां आमचे मोतीक आमकां शिकोवंक आसा. देवाचे उतार सांगता परफेक्ट लव कास्ट आउट ऑल फियर्स. 1 John 4:18 काले सिस्टर. पूण मोग करिनासलेल्याक देवाची वळखच ना, कित्याक देव म्हळ्यार मोग. 18 गे 4:18 ते न्ही 4:18 1 John 4:18 वयर करा सिस्टर, वयर करा वयर. 18. मोग असलेले कडेन संबंध मोग असलेल्या ना संपूर्ण मोग बेन जावडायता, बेन शिक्षक संबंध जाल्ले निमती जो कोण बियान जी येता ताचे ते मोग संपूर्णतेक पावना. हो ना, मोग असलेल्या कडे भिरांत ना. केदाळ आमी देवाचो मोगाक आमी अनुभव करता न्ही, देवाचो मोग आसा अनकंडिशनल न्ही. केदाळ आमी आमचे सिट्युएशन कशीय आसूं दी, कितले वर्स्ट जाल्यार आमकां केदाळ आमी देवाच्या मोगाच्या वयर आमी पातयेनी दवरता न्ही. जेजू म्हजो कितलो मोग करता, केदाळ आमी देवाच्या मोगाच्या वयर आमी पातयेनी दवरता, तेदाळा बियाक आमचे भितर जागो आसना. बियाक आमचे वयर जागो आसना. मोग आसलेल्या कडेन भिरांत ना. केदाळ आमी देवाचो मोग आमी अनुभव करता. जॉन जुआवान बरयले हे पत्र. जुआव आसतना तो देवाचो मोगाचो शिस जावन नासलो, ताणे देवाच्या मोगाचो अनुभव केलो, देखून सकट शिस जेजू कुर्सायतना सोडल्यार जुआव कुर्साच्या पोंदात ताल्लो, कित्याक तो ताणे जेजूच्या मोगाक ताणे अनुभव केला, ताणे त्या मोगाक साकला.
त्या मोगाक त्याने साकला, देवाच्या मोगाक, जेजूच्या मोगाक त्याने साकला. देवाचो मोग मोवा प्रास गॉड म्हणतात ने तशे मोवा प्रास गॉड तो मोग म्हाका केदीकच सोडिना. कितें म्हजे सिच्युएशन कालेय आसल्यार म्हजो जेजू म्हजो मोग करता, म्हाका केदीच सोडिना. त्या रिलेशनशीप, ते जेजूच्या मोगाची रिलेशनशिपार आमी आसतना बियाक जागो आसना, बियाक ते जागो आसना. नाही, सिच्युएशन कितली वर्स्ट आसल्यारी जेजूच्या मोगाच्या वेळी केदार आमी भावार्थ दवरता. कित्याक आमचे भितर बेकंत बिरांत परा कित्याक येता, कित्याक आमी जसो आमी जेजूच्या मोगाक आमी एक्सपिरियन्स करीत जाल्ले, तशें आमी एक्सपिरियन्स आमी करूं ना. देखून आमचे भितर कंत बिरांत एंजायटी पुरो आमचे भितर येता. कित्याक आमी तसो मोगाक अनुभव आमकां जावंक ना. तशें आमी ताचो मोग अनुभव करीत जाल्ले त्या प्रकार आमी ताचो मोगाक आमी अनुभव करूं ना. त्या देखून आमकां बिरांत बेकंत बिरांत ते पुरा एंजायटी ते पुरो आमचे भितर येता. जेजूचो मोगाक अंत ना. ताचे मोग तो आमचो इतलो मोग करता, कोणी आमचो तितलो मोग करना ह्या संवसारांत तितलो तो आमचो मोग करता. ते आमी पातेचे. दावीद राय म्हणटा साम 23:4 कलके फलक्यांत हांव चलां तरी कसलेच वायटाक हांव भियेना. कित्याक तूं म्हजे सवे आसाय. सांगताय असं आहे. तुजो दंड तुझं आनी दांड तुजो आणि रेट म्हाका धैर्य दितात. तुका देर दितात. नाही, कसलेच वायटाक हांव भियेना जेजूच्या नांवान. थँक्यू जीजस. कोणाकी काही सांगू कसा? सिस्टर 1 John 4:4 आमचे सवे आसा तो आत्मो संसारा सवे असलेले आत्म्या प्रास चड बळ अधिक म्हणटाना आमकां आनी कितें धैर्य येता. होय. जेजू तुजे उतार आनी तुजे आत्मो म्हाका देर दितात. कसलेच वायटाक हांव भियेना जेजूच्या नांवान. तुजो आत्मा आनी तुजे उतार म्हाका देर दिता. अर्ग आनी उगळाप तुका सोमयान जेजू. आमी देवाचे उतार आमी करतना आमचे भितर देवाचे उतार आमकां भावार्थान येता. न्हय, देवाचे उतार आयकून आमकां भावार्थ येता. ते दाळ आमी सांगता, आमी कितल्या तोंडांत आमी सांगता न्हय, ते दाळ आमच्या काळजांत आमी पातयेवंक सुरू करता. आमी देवाचे उतार सांगतना, मेडिटेट करतना, सांगतना आनी मेडिटेट करतना आमचे काळीज ते पातयेवंक सुरू करता. भावार्थ आमचे ते येता, भावार्थ येता आमचे भितर. देखून आमी सांगिचे देवाचे उतार. देखून आमी देवाचे आनी आमी सकाळी उठून आमी मागता न्ही दुसरे पुरा देवाचे उतार ते पुरा आमी मस्तू सांगता. सकाळी उठून काले करीचे आमी पयले देवान जेजू आमचो कितलो मोग करता ते स्क्रिप्चर बरोवन ते सांगिचे आमी. जेजू म्हजो कितलो मोग करता. जेजून देवाच्या उतरांत आमकां जेजून सांगला न्ही, हांव तुमकां केदी सोडिसना, हांव तुमकां सांडिसना. I will not leave you, I will not forsake you. Do not fear, I am with you. I am your God. I will strengthen you, I will help you, I will uphold you with my victorious right hand. हे देवाचे उतार असे मस्त आसा देवाचे उतार. ते उतार आमी सदांय देवाचे उताराक आमी आमचे उडास केल्यार आमच्या मतीक आमच्या काळजाक आमी उडास करीचे. जेजू म्हजो कितलो मोग करता ते बरोवन आमी सदांय आमी सांगल्यार आमकां जेजूचो मोग आमकां अनुभव करूंक जाता देवाच्या उतराद्वारे. कोणी ऍड करूंक आल्यार सांगेत.
Praise God, sister. प्रेज गॉड सिस्टर Thanksgiving prayer करा कोणाक ऍड करूंक ना म्हणून चिंता. ब्रदर रोनाल्ड तुमका काय सांगू का सगळे ना सिस्टर समज हा हा वय कोणाक क्वेश्चन आसा की सर सिस्टर कोणाची क्वेश्चन आसा की नसल्यार आम्ही क्लोजिंग प्रेयर करूया गे कोणी करूंक क्लोजिंग प्रेयर करा सिस्टर प्रेज गॉड. एलेन सिस्टर Yes. अर्गम बाप्पा अर्गम जेजू अर्गम पवित्र आत्म्या आयचो दीस तुवें आमकां दिल्ल्या खातीर आमी तुका अर्गम दिता. आयच्या दिसा आमी बिया विशयांत या भयणी मुखांतर आमकां शिकोवंक देवाचें उतार आनी देवाच्या मोगा मुखांतर आमी आमचें बें पयस करूंक आमी शिकल्या आनी देवाचें उतार आमी कन्फेस करन आमकां देवाचें उतार परतून आनी परतून आयकोन भावार्थ उत्पादन जाल्ल्या वरवीं आमी बें पयस करयेत आनी देवान आमकां बियाचो आत्मो दिवं ना. आमी बिया विणे कशें जियेचंय आनी जेजू सांगता बिये नाकात हें आमचें उतार आमकां आज आनीकी भावार्थ घट करूंक पवित्र आत्म्या तुवें आमकां ह्या उतरां मार्फत आनीकी आमकां चड आमचो भावार्थ घट केलो. आमकां ह्या उतरां वरवीं आमी आनीकी चड आनी चड भावार्थान जिवंक आमकां पवित्र आत्म्या तुवें कुमक केली. मोगळा बाप्पा आमी आनीकी चड आनी चड आमी देवाचें उतार वाचून नियाळन आमी सदांच देवाच्या उतरांत रावंक आमकां कुमक केली. अर्गम बाप्पा अर्गम जेजू अर्गम पवित्र आत्म्या हें आमी मागता तुज्या पुता जेजूच्या नांवान